आए, थोड़ी बहुत तेरे शर्म है के नी? क्या हो गया माँ? उरे क्यां तै पड़े सै? किसी बात करे माँ तू, पागल होगी के? और बाहर सोगी या? बेटा, तेरा ब्याह हो गया है, इब वा दूसरी सोवैगी उरे। अर तू इस बेड पे तै खड़ी हो ले, दूसरा कमरा में दूसरी खटोली पकड़ ले वा जाके ने। नू के मैं दादी बन जाऊंगी, तू उरे सोवैगी तो? पागल होगी के माँ तू? आए, तन्ने काम करण खातर लेके आए थे के उरे? के बात माँ, के हो गया? जबान भी लड़ावे है, बालक भी जामणे होवे हैं, समझगी? काम काम नहीं खाली। तो माँ, या मेरे हाथ की बात थोड़ी है, या तो भगवान की मर्जी है, होवेंगे जद हो जाएंगे। कद होंगे? कितनी बार देख ली मन्ने, भगवान की मर्जी, तेरे किम्मे कोनी करना के? माँ, के बाट तो है तू देखण लाग रही है, मैं कोन देखती बाट। तू कित बाट देखे सै, तू तो चाहवे कोनी के बालक हो। माँ, तू तो खुद एक लुगाई है अर फिर भी इसी बात करे है। कौन नू ना चाहती कि मैं माँ बनूं, मेरे भी बालक हो, मन्ने भी कोई माँ कहणी आवे। फिर जाम ले ने, जाम, मैं भी बाट देखूं सूं। माँ, बस या एक कमी छोड़ दी भगवान ने, अर उसे चीज ने लेके तू पीछे पड़ी रहे। मेरे आगे तो ना जबान तू चलावे ना, समझगी? अर बेरा ना किस माटी की बन रही है तू। मैं मखा आपे लिकड़ जाएगी, तू लिकड़े कोनी। लिकड़ के कित जाऊंगी माँ, मेरा तो यो ही घर है, जाऊं कित की, न्यू बता दे। कित्ते जा, मन्ने तो तू इब फूटी आंख नहीं सुहाती, समझगी? अर जे तू नू चाहे कि मैं छोरा का दूसरा ब्याह कर दूं, तो मैं कर दूंगी। मेरा छोरा में क्यां की कमी कोनी। माँ, के बोलण लाग रही है तू? मुंह संभाल के बोल। दूसरे ब्याह नू हो जाए के? कोई गुड्डा गुड्डी का खेल है के ब्याह? तू मन्ने बोलना सिखाओगी के? अच्छा, तेरे बालक ही ना होंगे तो तेरा अचार घालूंगी के? माँ, एक बात बता, जे तेरे बेटी होंदी और उसकी गैल इसी बन जाती तो तेरे पे के बीतती? तू क्यों होंदी मेरे बेटी? अर सुन मेरी बात, जब मेरी बेटी उसी होती ना, तो मैं तो घेटी में गूठा दे के मार ही देती। जद्दे तो भगवान ने बेटी कोन दी, अर बेटी कोन्या, जब तो दूसरे घर की बेटी की कदर कोनी। तेरी कदर करूं के? जब तू म्हारा नाम नहीं चला सकती, तो तेरी कदर क्यों करूं मैं? मैं किते नहीं करती, समझगी? अर तू तो जब मानेगी, जब मैं अपना छोरा का दूसरा ब्याह कर दूंगी, समझगी? एक तो बार बार ना दूसरा ब्याह, दूसरा ब्याह, या रट ना लगावे माँ। अर मेरे तै कहण तै पहली ना अपने बेटे तै कह अर उस तै पूछ। पूछ राखी सै, यो फैसला मन्ने लेना है, उसने कोन लेना। ठीक सै, तो फिर जब तन्ने ही फैसला लेना है, तो मेरे तै भी के बताण आई है? कर ले दूसरा ब्याह। तन्ने तो बताऊंगी, तेरी सौतन नहीं लेके आऊंगी उरे घर में। आंसू टलका दे है, ले है जब्बे। नू कोनी, बालक के जाम के दे दूं, क्यां करम की कोनी, निर्भाग। के करण आई थी? सुना है के? एक बात बताओ मेरे ती। पूछ। आँख तो खोल लो। अरे तो सुना, कानां सुनना, आँखां थोड़ी सुनना, बोल। जब मेरे बालक ना होए, तो थम दूसरा ब्याह कर लोगे? बालक क्यों ना होंगे, किसने कह दी? खड़े होके बात कर लो ना। अरे, तन्ने बेरा, जाड्यां में सवेरे सवेरे तो नींद आवे थोड़ी बहुत। इब्बे तो छाती भर दे। बता। पहले जवाब दो, जो मन्ने पूछा उसका। बोल तो। अगर मेरा बालक ना होए, तो थम दूसरा ब्याह कर लोगे? बावली बात करे तू। दूसरा ब्याह क्यों कर लूँगा? मैं नू सोची, थारी माँ थारा ब्याह करे, उस तै पहले मैं बूझ लूँ एक बार, थारे मन में के है? तन्ने कोनी बेरा मेरे मन में के? मन्ने तो बेरा है। फिर? पर औलाद ने माँ बाप की भी सुननी पड़े है। उनका कहना भी मानना पड़े है। और माँ मेरे तै सवेरे नू कह थी कि वो आपका दूसरा ब्याह करेगी। तो पागल है के यार, कित माँ के सवेरे सवेरे मुँह लागी तू जाके ना? तन्ने बेरा है, बालक ना लेके माँ का दिमाग खराब हो रहा है। मैं तो अपना काम ही करूँ थी जी, माँ ही आई थी मेरे धोरे, और बेरा ना या बात माँ के दिमाग में क्यूकर आई। तू रो ना एक तो, ठीक सै, ऐसी पागल बात ना करेगा। या बड़ी फोटो नहीं लगवा रखी के मन्ने, हैं? दोबारा ब्याह करूँगा। खुद के दिमाग ते सोच लिया कर यार। तो माँ तै के जवाब दोगे? के जवाब देणा है? माँ नै कोनी बेरा मेरा ब्याह हो रहा है, कुंवारा होग्या मैं। फिर मेरे ते एक बात बताओ, जिस चीज खातर बेटा ब्याह्या जा, बहू घर में ल्याई जा, जब वा ही तमन्ना माँ बाप की पूरी ना हो, तो के करेंगे वे? अच्छा, बालक ही जरूरी हो? बालक ना हो तो धक्के दे दो, बिना बालक भी तो गुजारा हो सके है। माँ बाप की सेवा करनी है, आपां कर देंगे सेवा। अरे, इसी दिक्कत आओगी तो अनाथ आश्रम तै ल्यावांगे, और किते तै गोद ले लेंगे बालक। हाँ, या बात तो ठीक कही थमने। फिर? या बात माँ तै करो ना थम जाके, माँ ने समझाओ ना इसके बारे में। माँ मेरे तै कहेगी जब कह दूंगा, इब क्यों सवेरे पहले राड़ छिड़वाओ करना। ठीक है, तो सो जाओ थम, चाय बना ले। सो जाओ, इतना इमोशनल कर दिया इनको, सो जाओ, नींद आवे है। चाय बना दो। तो लिया के मैं चाय पानी उठा, तो तैयार होके के मैं खेत खात में जाया मैं एक बार। सुबह हो गई सुबह। देखो कुलदीप ने के करे। अरे ल्याओ है के चा, जाऊं? कुलदीप। हाँ माँ। उठ गया बेटा? हाँ, उठ लिया माँ, बता। अरे, सवेरे सवेरे के सिखागी तन्ने या बहू? के सिखागी? किमे न्यूए देखे थी मेरे कानी आडी आडी। मैं तो किमे ना कहेगी। मन्ने तो इसा ही लागे है, इसने तो मेरी बुराई करनी आवे है, और तो किमे आता ही नहीं इसने। इसी बात क्यों करे यार माँ, तन्ने के बेरा बुराई करे? और काम के है इसके धोरे? और कौन करे घर का काम? लगा रख्या कोए काम करणिया? हाँ, दो काम करदे हैं, वो दिख जा तन्ने भी, मैं तो दिखूं ही कोनी। बस ठीक सै माँ, तेरी दुआएं। बात बता के कह दे, बात बता, छोड़ तू। अरे भाई, मैं तो न्यू कहूँ थी, ये लुगाई भी अपने पोता पोती ने लेकर खेली जा है। अर अपने इब ताई कोई बालक ही कोनी होया। कौन खेले जा पोता पोती ने? ये पड़ोस में आ री सावित्री है, या बाला री। और तो मैं तू भी खिला लिया कर लेके थोड़ी बहुत देर उसने, कौन नाटे तने? उनके क्यों खिला लूं, मेरी भी तो होने चाहिए। तो ना हो इतना तो खिला ले, तेरा जी लगे रहेगा। भाई, सौ बात की एक बात, बहुत बाट देख ली, ठीक, मेरे तो ना देखी जा इब। मन्ने भी अपने घर में बालक न्यू खेलते हुए दिखने चाहिए रे। म्हारे किम्मे सपने कोनी थे, हैं? तो माँ इब या कोए हाथ की बात थोड़ी है, ये तो ऊपर वाले की मर्जी, होंगे जब हो जाएंगे, बता के जल्दी पड़ रही है। देख लिया मन्ने, इसके ना होवे, बांझ सै या। तन्ने मार दी मोहर। अच्छा, होने होते तो इब नै हो लेते। तो हो जाएंगे, और लेट हो जाएंगे, के दिक्कत आ रही माँ इसी, किमे काम रुक रहा है के? अब वो छोरा ही काम करेगा, छोरी होगी वो ही काम करेगी, पैदा होके। हम काम करने ला रहे, कोनी दिखते। काम की बात कोनी, नामना भी तो चाल लेगी। नामना मैं मरण लाग रहा हूँ? किसी बावली बात करे तू? चल जाएगी नामना ने, बता। बेटा, मेरी बात ने समझ, मैं के कहना चाहूँ हूँ। ना, मैं तो बावला हूँ, मैं किमे ना समझूँ। के कहना चाहूँ तू, बता मने। मैं नू कहूँ हूँ भाई, इसके तो होवे कोनी बालक, ठीक है, अपना दूसरा ब्याह कर ले। बस वो सवेरे ही आई थी ना माँ, यही बात कही थी, सवेरे पहले रो थी किमे शर्म करया कर माँ, क्यों किसे का बेचारे सवेरे पहले उठते दिमाग खराब करया कर। देख लिया, मैं कहूँ थी ना, मेरी बुराई करके गई होगी। बुराई क्या होती इसमें? न्यू कहते ब्याह कर ले, बता, ब्याह कर ले, कोई मजाक सै के? के सपने सजा के आदमी ब्याह करे है, और न्यू मजाक लगा दे तो ब्याह कर ले, तड़के उसका ना फिर तीसरा कर ले। तो इसका के करां, जब इसके बालक ही ना हो रे, के करूंगी इसका? फिर या लुगाई कोनी, बालक ना होंदे तो काम कोनी करेगा, तेरी सेवा कोनी करदी, के ना करदी, न्यू तो बता मने। अरे काम तो मैं भी कर लूंगी, मेरे टूट ना गए हाथ पैर, ठीक? माँ सवेरे पहले मेरे सिर में दर्द करे ना, ठीक है, मैं किते पर थे ना करता, ठीक सै, एक तलाक तै मेरे तै कहिए भी ना। बालक हो तो ठीक है, ना हो तो ठीक, मैं तो ब्याह करूँ कोनी। तो और किसने कहूंगी? एक तू है तो औलाद सै म्हारी। बाबू ने कह दे, बाबू का खून पी लिया यार, मेरा ना पियो माँ। अरे बाबू के करेगा इसमें? तो मेरे क्यों सवेरे पहले छाती भरा है, मैं कोन्या करूँ ब्याह। बेटा देख, मैं सही कहूँ हूँ, बालक हो जाएगा और अपना नामना चाल जाएगी। क्यों तू रे सब किमे खत्म करण लाग रहा है? इब अड़े चलाओगी के नामना माँ, अक टाल कर देगी? तेरे समझ में कोनी आवे? ना, कोनी आवे मेरे समझ में। ठीक सै भाई, मेरी बात तो तू समझे कोनी, तेरे बाबू की तो बात तो मान जाएगा तू। मैं कोनी मानूं किसे की भी, ठीक? अर ना मेरे तै कही होया बात। बात थाने कहने को नाट्या हूँ, ठीक सै? इसका मतलब नू कोनी किमे कहोगे किमे मान लूंगा। हम कन बावली भेड्या हो रहा सब किमे। मन्ने बावली बतावे है, बता। हैं? अरे मैं तो इसे के काम की कहूँ हूँ, मखा ले बाळक चीला हो जाएगा किमे, तो मैं भी वाही बात आराम तै मर जाऊंगी। के बेरा कै दिन के सांस रह रहे हैं, लेकिन ना, यो भी बहू की सिखाई में आ रहा है। पहले ही कान भरगी, नू सोची माँ बतावैगी, उसतै पहले मैं ही बता दूँ। ले लिया अपणे भाफ्यां में इसने। आए, सिखाई ही होगी मेरे बेटा ने सवेरे सवेरे, हैं? माँ, मेरा हाथ में दर्द हो रहा। हाथ में दर्द हो रहा? तन्ने म्हारे तै तकलीफ दे राखी इतनी, उसका के? तेरे तो हाथ में दर्द हो गया हाथ लगाते। माँ, तमने थारी थारी तकलीफ क्यों दिखै है, मेरी तकलीफ क्यों ना दिखती? तू भी बोलेगी, हैं? तू के चाहवै है, माँ बेटा के बीच में दरार पड़ जा के, हैं? माँ, तेरे दरार पड़न ते इतना दुख हो रहा है, और तू तो हमने अलग ना करण की कोशिश कर रही है। मेरे दुख कोनी होता के? अलग मैं करूँ हूँ? अलग तू खुद होगी, बांझ। माँ, तेरी ए सै सोच, उनकी कोनी। अर माँ, उननै नू कही है कि अगर बाळक नहीं होंगे ना, तो आपां अनाथ आश्रम तै बाळक गोद ले ल्यांगे। नाम ना तो चाले जागी ना, वो भी। जबान बंद, या सीख तेरी सै, उसकी सोच कोन्या, समझ गई? ना माँ, मन्नै इसा कुछ कोन कह्या। उननै मेरे तै कही थी या बात। और फिर इतनी बड्डी बड्डी बात बोल रहा माँ तू, के उन तै कहूँ भी कोनी। ए, तू डूब के क्यों ना मर जाती? तेरे समझ में कोनी आता के? जिस लुगाई का बाळक नहीं होते ने, उसका कोई जीणा नहीं होता। अर सुण मेरी बात, जै इस घर तै नहीं लिकड़ी ना, तो तन्ने रोज नू ही पीटूंगी। माँ, चाहे मार लो, पीट लो, कूट लो, किमे भी कर लो, पर इस घर तै ना काढो, मैं थारे आगे हाथ जोड़ूं माँ। अरे तू मेरे आगे हाथ ना जोड़े, इस लायक तू सै कोन्या जो मेरे पैरां कै हाथ लगा लेगी। मर जा ने। माँ, अगर तू नू सोच के इस घर तै काढ रही है ना कि मन्ने इस घर तै, थारी प्रॉपर्टी तै मतलब है, तो मन्ने कोई मतलब कोनी। और मैं थारे बेटे बिना एक दिन भी कोन जी सकूं। मैं हाथ जोड़ूं माँ, मन्ने घर तै ना काढो। तू क्यों लिकड़ेगी? तन्ने इसा घर मिल जाएगा के? तू तो नू चाहै मैं इसे घर में रहूं, फेर तेरा करांगे के हम? माँ, घर तो इसे घणे मिल जाएंगे, पर थारे बेटे जिसा ना मिले। रहण दे, बेटा का तो बहाना सै, तन्ने कोई और तै भी कोनी दूसरा, बांझ जो है तू। मेरा भी माथा खराब हो गया सबेरे सबेरे, शामी नै आया कर मेरे, बहुत भूंडी लागे मन्ने। बेकार। भगवान, इसे के बुरे कर्म करे थे जो ये दिन देखने पड़ रहे हैं। के बात? ऊपर किस तरह बैठे हो अकेले? घाम सा था माँ, नीचे जाडा लगा थोड़ा माँ, घाम सेक लिया थोड़ा। ना, ठीक करे। रोटी राटी खा ली? आपने खा ली? खा लूंगा मैं, तू तो खा ले। फिर आपने बेरा कोनी कि आप तै पहले मैं कदे नहीं खाया करूं। चलो, गलती होगी। वो एक बात कहूँ थी आप तै। के कहना चाहो, बता। आप ना दूसरा ब्याह कर लो। पागल है के तू? दूसरा ब्याह कर लो। ठीक। तेरे तो ये बात नहीं की, क्या तो माँ की बात लेके आओगी? अक ब्याह ना करियो, कदे नू कह ब्याह कर लो, तेरा दिमाग चल गया के यार? थारा यो एक फैसला ना लेण की वजह तै घर में ये बड़दंग बाजे हैं। क्यों तो माँ मेरे गैल मारपीट करेगी और क्यों खुद दुखी रहेगी। माँ तै कह दूंगा मैं, ठीक है, कुछ कोनी कहता ना, और पागल बात ना करे। माँ के दिमाग में सनक बैठ गई और सनक कदे किसे की कोन मिट सके। कदे ना कदे माँ मन्ने मार ए देगी, देख लियो चाहे। पागल है के तू? नहीं मार देगी, कोई कोन मारा, ठीक सै। अरे बेहूदी बात ना करया कर, दूसरी शादी कर लो, कर लो। तो इब तो मैं खुद कहण लाग रही हूँ ना, मैं भी राजी हूँ। और या बात सोच के देखो, मेरे तो बाळक कोनी होवे, आप तो एकदम ठीक हो ना, और आपके तो बच्चे हो सके हैं ना, मैं भी खिला लूँगी उनने, मेरा भी जी लाग्या रहेगा। कम से कम आपने कोई पापा कहणिया तो आओगा। आप कोन चाहते के या चीज? हाँ, इब जवाब ना दियो, नाड़ नीचे करके बैठ जाओ, बस यो ही आवे है। यार, मैं सोच भी ना सकता, ठीक है? तू जिस चीज के बारे में कहे ना, मेरा जी दुख पावा चीज सोचते हैं ना भी। एक बात बोलूं कि मैं बढ़िया पाण खातर ना बढ़िया ही खोणा पड़ा है। कम से कम या बात सोच के यो फैसला ले लो। क्यों दुखी करण लाग रहे हो सबने? थारी वजह तै सब परेशान हो रहे हैं इस घर में। पागल हो गई। मेरी बात सुनो। जवाब तो मैं लेकर रहूंगी, किमे हो जाओ चाहे। के बात, न्यू चुप रहण तै समाधान हो जाएगा के हर चीज का? जवाब क्यों ना देते थम मेरा? के जवाब दूं यार, तू पागल होगी के? मेरे तै ना न्यू मुंह फेरण की जरूरत ना है। अरे तो मैं जवाब लेकर रहूंगी। अरे तेरे तै मुंह फेरूंगा तो ब्याह कर ल्यूं मैं। तेरे तै तो ब्याह कर ल्यो ना, क्यों ना करते? मैं खुद कहण लाग रही, समझ में ना आती थारे किमे। सुणै भी के, ब्याह एक ए बार हुआ, ठीक है, हो लिया मेरा, दोबारा समझौता हुआ है, ठीक है? मन्ने ना बेरा, मन्ने इन बातां तै कोई मतलब ना है। ना बेरा, जब तो मैं बताण लाग रहा हूँ। ना, मन्ने थारी कोन सुणनी इब, बहुत दिन सुण ली, इब तो मेरी सुणोगे। के सुणूं तेरी, बता? मैं थारे आगे हाथ जोड़ूं। हाथ ना जोड़ो, तू पागल है? दूसरा ब्याह कर लो, मन्ने मजबूर ना करो कि मैं कोई गलत कदम उठा लूं। मैं रैपटा दूंगा इब। मसां तो माँ समझाई है, माँ पीछे पड़ी, तू पीछे पड़ गई यार। माँ कौन समझे? ठीक है, सारी बात बताणी थमने जरूरी भी ना समझती मैं, समझे? और जो कह रही हूँ ना, बस वो बात मान लो। मैं कोनी करूँ एक तलाक, तो बता दी। मेरी बात सुणो, न्यू कहो ना मैं तेरे तै प्यार करूँ हूँ, तो फिर मेरी हर चीज तै प्यार करो ना। मेरा कहणा क्यों ना मानते? अगर आप मेरे तै प्यार करो तो मेरी बात जरूर मानोगे। अगर मानण की बात हो ना, मैं एक बार में मान जाता। मानण की बात तो कोन तेरी। चाल लिया ना, फिर राजवीर का रोला माच रहा सै, उनका सुलझा के आणा सै। वो बाट देखां भला ताऊ आइए। चाह बणे सै, ठीक, चढ़ा के आई हूँ। एक बात बताओ, थम पंचायत में जाण लाग रे, लोगां के फैसले करवाओ, अपणे घर का कर ल्यो ना फैसला। आड़ै कौन सा फैसला रह गया, सारे हो रहे सैं। के हो रहा है? मैं न्यू कहूँ, इस छोरा ने दूसरा ब्याह कर ले, यो नाटण लाग रहा, समझा लो नी इसने। अरे हो जाएंगे बालक, 2 साल तो ब्याह नै होए सैं, के दिक्कत होगी? तन्ने लागे सै न्यूए, 2 साल में तो दो बालक हो जा। अरे सबर राख, सबर की घड़ी मीठी हो सै। मेरे कोनी सबर, 2 साल हो गए ब्याह ने, ठीक? घणी ताती तावली ना होया करे, ना कूट बगाऊंगा तन्ने आड़ै, फेर न्यू कहिए सबर भला मारी मेरे। हो जाएंगे बालक, के पटमेली पड़े सै? हाँ ठीक सै, तू तो मारेगा, तेरा बस न्यूए चाले है, ना तो तू सुणता, ना तेरा छोरा सुणता। मेरी तो कदर ही कोनी इस घर में, कोई मन्ने किमे समझे कोनी। अरे तू समझ ले और सारे समझ जाएंगे। ना तो तू सुणे, ना तेरा छोरा सुणता, मेरा दुख कोई समझे कोनी। और तू के मारेगा, मैं तो खुद मर जांगी। थम न्यूए चाहो ना कि मर जाए, रांड कर जाए इसकी, मैं आप पे मर जांगी। अरे कुलदीप है, अरे देखिए मेरी सासू कदे मर ना जा कदे यार। एक भी बात कोनी मानते, मन्ने के घणा मांग्या है, औलाद के तो मांग्या है। और रुक जा, अरे खोल दे, और मेरी सासू मत ना घर का नाश करे। कुलदीप रे, ये प्रिया बेटी, अरे कड़ै मर गए सारे। ये तेरी माँ बहन के करेगी, कुआड़ बंद कर लिए। आ खोल दे। माँ ने गेट बंद कर लिए। अरे तोड़ दो इन्ने, और जड़वा लेंगे। बात होगी तो की बात बताओ बाबू। अरे इसका पाछै बताऊंगा, खुलवा भाई रे, पाछै बताऊंगा। माँ। मैं कोनी खोलूं, मेरी कोई भी बात कोनी मानते थम। किमे बात भी होगी माँ, बता तो सही, गेट तो खोल, गेट बंद कर दिया तन्ने। मेरी बात माननी पड़ेगी फिर। तू गेट तो खोल। माँ। मैं मर जाऊं तो अच्छा है भाई, कोनी माने तू मेरी बात। तो इसा काम करया करे के? बात क्या होगी माँ, बात बताओगी किमे? भाई, तू दूसरा ब्याह कर ले, ठीक सै? जे मन्ने जिंदा देखणा चाहवे है तो मान ले मेरी बात। माँ, मैं भी इनतै या बात कहण लाग रही हूँ, पर किसे की मानते तो कोनी। अर जे आज माँ किमे कर ले तो माँ तै बड्डा के हो है, न्यू बता दो मेरे ती। माँ, क्यों मजबूर करे तू मन्ने? बेटा, मैं के गलत कहूँ हूँ? मन्ने भी तो बालक चाहिए खिलाण ने। अरे, मेरा जी कोनी करता के दूसरा के बालकां ने देखूं ना, बहुत जी दुखी पा है। बेटा, ये दोनों राजी तै कर ले, और के बतावां? ठीक सै, तुम सारे न्यू चाहो तो कर लो फिर। ईब तो ठीक सै, छोरे नै हाँ भर ली इब। हाँ, मैं इब राजी हूँ, सारे काम ठीक हो जाएंगे। के बात, मुंह फेर के क्यां तै बैठे हो? आपनै बेरा है, आज मैं कितनी खुश हूँ। और ठीक करा था हमने यो फैसला ले लिया। यो फैसला लिया कोनी, यो फैसला तुमने दे दिया मेरे तै धक्के का। सब किमे बदल जाएगा, सब ठीक हो जाएगा। कुछ कोनी बदला, सब नाश हो गया। इन बातां नै छोड़ो, एक बार माँ बाबू कानी देखो, कितने राजी होए हैं। और नू सोचो, अगर आज माँ किमे कर लेती तो कित जाते? जब मैं तो मजबूर हो गया मैं। फिर तुम रो क्यों रहे हो? रो मत। रो तो मैं ही ना रही, तो तुम क्यों रो रहे हो? पागल हो गए? देखा है मैंने, तू कोनी रो रही? ये तो खुशी के आंसू हैं। हाँ, कि कितने दिन तक पीछे पड़ रही थी और तुम मेरा कहना नहीं मान रहे थे और आज मान गए। ठीक है, बस तू जा काम कर ले। इब थारा दूसरा ब्याह हो जाएगा। थोड़ा बहुत टाइम मिला ना तो बतला लिया करो। जा बस, और ना बात कर मेरे तै इस बारे में कुछ भी। कुलदीप, आए, थोड़ी बहुत तेरै शर्म है के नी? क्या हो गया माँ? उरे क्यां तै पड़े सै? किसी बात करे माँ, तू पागल होगी के? और बाहर सोगी या? बेटा, तेरा ब्याह हो गया है, इब वा दूसरी सोगी उरे। अर तू इस बेड पे तै खड़ी हो ले, दूसरा कमरा में दूसरी खटोली पकड़ ले वा जाके नै। नू के मैं दादी बन जाऊंगी, तू उरे सोगी तो? पागल होगी के माँ तू? मैं क्यों पागल हो रही हूँ? ब्याह क्यों करया था दूसरा, के बालक हो जा? तेरे भी समझ में कोनी आवे, खुद तो कहना है कोनी किमे। पागल हो लिए सारे, नू औलाद होया करे के? सुन रहे क्या? सो गए?